नमस्ते, जय झूलेलाल। मां विशाखा सिंध जी रसोई में तव्हांजो स्वागत करे रही आहियां। अॼु असीं ठाहे रहिया आहियूं गुआर पटाटा। बिल्कुलु आसान ऐं ॾाढी मज़ेदार भाॼी ठहंदी ऐं हीअ हिकु टिफ़िन रेसिपी बि आहे। त ठाहिण शुरू था कयूं गुआर पटाटा। त हीअ मां खई आहे 1/2 किलो गुआर। 2 पटाटा खया आहिनि जिन खे मां ईअं सननि पीसिस में कटे रखियो आहे ऐं 2 वॾा टमाटा खया आहिनि, उन्हनि खे बि मां ईअं सनो सनो कटे रखियो आहे। हिते मां खई आहे हिकु वॾी थूम जी गंढी जंहिंखे मां ईअं सनो कटे रखियो आहे ऐं हिकु साओ मिर्च बि आहे जंहिंखे सनो कटियो आहे मां। ॿिया मसाला हिते पवंदा लूणु स्वाद अनुसार, 1/2 चमचो हैड, 1 चमचो असां विझंदासीं ॻाढ़ा मिर्च ऐं 2 चमचा हिते धाणा। गुआर खे पहिरियों सुठी तरह 2 पाणिनि मां धोई करे इन ॿिन्ही पासे बूंद कटे छॾिणी आहे ऐं इनखे 1/2 इंच पीसिस में कटणो आहे। तव्हां पंहिंजे हिसाब सां नंढो वॾो कटे था सघो, पर हिकु करो कटियल हूंदो त गुआर जेका आहे सुठी तरह हिकु कड़ी भुंजंदी। गुआर खे ईअं असां कटे रखंदासीं। पहिरियों हिते असां गरम पाणी कंदासीं। गुआर खे पहिरियों असां बॉइल कंदासीं 5 खां 7 मिंटनि लाइ, त जेका थोरी कसाराइप हूंदी आहे गुआर में उहा पूरी तरह सां निकिरी वेंदी। वधीक असांखे टको न हणाइणो आहे, पर तव्हां ॾिसंदा टको हणाइण महिल मथां ईअं हल्की मिटी जहिड़ी ईअं गज थी बीहंदी आहे। त जंहिं महिल असांजी हीअ गुआर बॉइल थी वेंदी पोइ असां हिनखे कढी करे गरम पाणीअ मां हिकु थधे पाणीअ मां असां धोई छॾींदासीं, त जेका उहा मिटी हूंदी उहा बि निकिरी वेंदी पूरी तरह सां। गुआर हाणे हिते बॉइल थी चुकी आहे, इनखे बि असां पाणीअ मां कढी छॾींदासीं। हिकु असां कुकर खणंदासीं, इन में विझंदासीं 2 चमचा तेल ऐं हिन जेका थूम ऐं साओ मिर्च कटे रखियो उहो विझंदासीं। थोरो तेल में हिनखे भुञिणो आहे, हल्को सुनहरो कलर अचण ताईं हिनखे भुञींदासीं। पोइ असां हिन में विझंदासीं गुआर खे असां 5 खां 10 मिंट भुञींदासीं सुठी तरह सां। हल्को न पाणी बि सुकी वञे ऐं सुठी ख़ुशबू अचणु शुरू थी वेंदी गुआर मां। ॾिसो 5 खां 10 मिंट थी विया आहिनि ऐं सुठी तरह गुआर भुंजी वई आहे। हाणे असां हिन में विझंदासीं टमाटा ऐं पटाटा। हिकु दफ़ो सुठी तरह मिलाए छॾींदासीं हिनखे। हाणे विझंदासीं हिन में मसाला। लूणु विझंदासीं स्वाद अनुसार, हैड, ॻाढ़ो मिर्च पंहिंजे हिसाब सां तव्हां घटि वधि करे था सघो, पहिरियों सां साओ मिर्च बि विधो आहे, ऐं धाणा। सभु मसाला हाणे सुठी तरह मिलाए छॾींदासीं ऐं वरी गुआर खे असां भुञींदासीं 5 खां 10 मिंटनि लाइ, जीअं टमाटो बि सुठी तरह थोरो सिझी वञे ऐं तेल बि सेपरेट थिए। थोरो सुठी तरह भुञल हूंदी गुआर त उहा ॾाढी वधीक टेस्ट ॾींदी आहे खाइण में। ऐं 5-10 मिंटनि खां पोइ तव्हां ॾिसंदा टमाटो बि असांजो सिझी वियो हूंदो ऐं थोरो ऑयल बि असांखे ज़ाहिर थींदो। हे ॾिसो, हे भुंजण खां पोइ कीअं थी लॻे गुआर। हाणे असां हिन में विझंदासीं साओ मसालो कटे करे ऐं मिलाईंदासीं हिकु दफ़ो वापसि खां। ऐं हाणे असां हिन में विझंदासीं 1/2 कोप पाणी। वधीक पाणी असांखे न विझणो आहे। गुआर जेका आहे असांजी सुठी तरह भुञल आहे, त 2 सीटियुनि में ई हीअ गुआर जेका आहे सुठी तरह सिझी वेंदी, पटाटो बि ॻड़ी वेंदो असांजो। 2 सीटियूं हणाए करे गैस बंदि कंदासीं ऐं कुकर खे थधे थियण खां पोइ ई खोलींदासीं असां। जेकॾहिं हल्को पाणी ॾिसणु अचे त पोइ तव्हां 2 मिंट अञा रखिजो गैस ते, न त हीअ असांजी गुआर जेका आहे बिल्कुलु तयारु हूंदी। हे ॾिसो, हिते असांजी गुआर पटाटा बिल्कुलु तयारु आहे ऐं पूरी तरह सां पाणी खॼी वियो आहे। त हीअ रेसिपी तव्हां ज़रूरु ट्राए करे ॾिसो ऐं मूंखे कमेंट करे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻी। पसंदि अचे त प्लीज़ शेयर कयो, लाइक बटन दॿायो, सब्सक्राइब कयो मुंहिंजे चैनल खे ऐं बेल आइकन दॿायो जीअं न्यू वीडियोज़ तव्हांखे मिलंदा रहनि। वरी मिलंदासीं नई रेसिपी सां। तेसिताईं बाय।